हरे राम, राम हरे राम, राम हरे राम, हे राम हरे राम, राम हरे राम, हे राम हरे राम। मंगल भवन अमंगल हारी, नृवंश दशरथ अजिर बिहारी। मंगल भवन अमंगल हारी, नृवंश दशरथ अजिर बिहारी। सिया राम मैं सब जग जानी, करौं प्रणाम जोरि जुग पानी। सिया राम मैं सब जग जानी, करौं प्रणाम जोरि जुग पानी। राम हरे राम, राम हरे राम, राम हरे राम, राम हरे राम। कर्पूर गौरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं। कर्पूर गौरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं। सदा वसन्तं हृदयारविन्दे, सदा वसन्तं हृदयारविन्दे, भवं भवानी सहितं नमामि। कर्पूर गौरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं। बोलो राम सिया राम, सिया राम जय जय राम, राम सिया राम, सिया राम जय जय राम, राम सिया राम, सिया राम जय जय राम, राम सिया राम, सिया राम जय जय राम। वर्णानामर्थसङ्घानां रसानां छन्दसामपि। मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणी विनायकौ। भवानी शंकरौ वन्दे श्रद्धा विश्वास रूपिणौ। याभ्यां विना न पश्यन्ति सिद्धस्वान्तास्थितमीश्वरम्। जड़ चेतन जग जीव जग सकल राम मैं जानी। बंदौं सबके पद कमल सदा जोरि जुग पानी, सदा जोरि जुग पानी। बोलिए श्री सीताराम जी भगवान की जय, राधा कृष्ण भगवान की जय, अपने अपने माता पिता गुरु गोविंद की जय। सत्संग के मड़इया मा ज्ञान के शीतल मंद सुगंधित पुरवैया लेवत बइठे पावन ग्राम पड़तेवा। अब इहाँ के हमर जम्मो दाई माई मन ला, जहुरिया भाई मन ला, नोनी बाबू लइका जवान मन ला, अवइया काली के सीताराम राधे श्याम जी से नान्हे नान्हे बाल गोपाल मन ला, मधुर वाणी के धनी मानस मणि सम्मानित संचालक भैया जी, आयोजक समिति के जम्मो पदाधिकारी कर्मचारी साथी मन ला, अउ बाहिर गांव ले श्रोता के रूप में आए ये तीर तार के जम्मो नर नारी मन ला, बहुत सुंदर पंडाल सजाने वाला कारीगर भैया और बहुत सुंदर ध्वनि ऑपरेटिंग करने वाला ऑपरेटर बंधु और साथ ही हमर ये कार्यक्रम ला दूर दूर तक पहुंचाने वाला मोर धरोहर चैनल के हमर वीर साथी मन ला हृदय से नमन, आप सबके श्री चरण कमल में दंडवत प्रणाम और विशेष कर हमर संचालक बंधु श्री सेन जी भैया ला हृदय से नमन। बहुत दिन बाद आपके दर्शन होइस भैया, और सच में मन गदगद हो जाथे जब अपनों से मुलाकात होथे। आज आप सबके बीच में मानस के चर्चा करे के सुंदर अवसर, कुछ बोले के समय मिल गे। अउ मैं का कहिहूँ भैया, राम कथा ला आप सब जानत हो, परिचित हो। फिर भी मोर जइसे अबोध बालक के मुंह ले सुनना चाहत हव। ये तो आप सबके उदारता अउ मोर सौभाग्य। नहीं तो सोचव भला आज के जमाना म कोन काकर ला सुनथे बहिनी हो। अजी बाप के बात ल बेटा नहीं सुने, बाप के बात ल बेटा नहीं सुने, गुरु के बात ल चेला नहीं सुने, सास के बात ल बहू नहीं सुने, महतारी के बात ल बेटी नहीं सुने। अरे दुनिया भर ल कोन कहय, गोसइया के बात ल घरवाली नहीं सुने। फेर आप सब मोर बालक के ये बात ल सुनत बइठे हो, एकर बर आप सब ल पुनः निवेदन, प्रणाम। आदमी के जीवन ल देखो, पानी के धारा बरोबर अनवरत निकलते जात हे, मुट्ठी में कैद रेत जइसे कन कन करके फिसलत जावत हे। इहीच बात ल कोनो कवि किहिस भी, उमर होय 10 के त खाय पिए कस के, उमर होय 10 के त खाय पिए कस के, 20 म भारी होगे जोश त मोह माया म खोय हो, 30 म होगे तिरिक तीरा त 40 म बाढ़ गे कुटुम कबीरा, 50 म काया पक गे, 60 म जांगर थक गे, उमर होगे 70 के त संगवारी होगे बिस्तर के। गाड़ी आगे 80 में, तब निकले नहीं सके तई बस्ती में। खसलत खसलत होगे 90, तब राम ल कदे दिल म जब्बे। अजी 100 म सबो सिरागे, पाप के बिजहा बोआगे, गहिरी नींद म सोगे, आदमी के जिंदगी खइत्ता होगे, आदमी के जिंदगी खइत्ता होगे। खाना, पीना, सोना, इहीच ल जीवन मान डरेन, इही तो जीवन के दुख के कारण। जीवन में सुख पाना हे तो चलो कथा सागर डहर। फेर हाँ, आज के जमाना में कोनो कहि देबे ना, त बड़े बड़े बहाना धर के बइठे। कोनो कहिबे, "चल ना बहिनी, प्रतिमा में रामायण हो सुन लेबो।" तो कहिया, "रोजगार गारंटी चालू होगे बेटा, रहन दे तोर गोठ ला।" इहाँ खोजे बनिहार नहीं मिलत बहिनी, मतलब रात दिन रामायण के भूत धरे हे। जबकि आदमी कर सब बर समय हे। अच्छा 3 घंटा के पिक्चर ला रगड़ के बइठ के देख डारही भैया। अच्छा 3 घंटा के पिक्चर ला रगड़ के बइठ के देख डारही। अब स्टाइल घलो मारही, जोरदार रिहिस बहिनी, पुष्पा पिक्चर कथे, अइसे वाला स्टाइल मारे बहिनी, अइसे। हमर जवान भाई मन बर क्रिकेट मैच ला चालू भर होवन दे। आजकल आईपीएल चलत हे, आँखी ल गड़िया दे मोबाइल में, ओमन ला रामायण डहर नहीं भाव दे। हमर बहिनी मन घलो कम नहीं हे, सांझ भर होवन दे, अउ धारावाहिक के लाइन मन ला चालू। साथ निभाना साथिया, साथ निभाना साथिया। ले दे दुष्टिन गोपी उरगही भैया, तहन दूसरा चालू। ये रिश्ता क्या कहलाता है। अब आजकल तो धूम मचा दे, लौट आई नागिन। अरे बाप रे, अतका कन कोनो चालू होगे, तहन सास ससुर कहा, "बेटी साग ल खो देन वो, करेला जर जही बेटी।" वो का कहा, "जरन दे रोगहा ल, सज्जन सिंह का कथे तेला पहिली देखन दे।" दुनियादारी बर समय हे, राम रामायण बर समय नहीं, बहाना नहीं का। एक झन डोकरी अपन डोकरा ल भात मांगत रहय, "डोकरी, 7:30 बज गे, भात देन वो, मैं खाके सुत हूँ।" अउ डोकरी का कहे, "रहन डोकरा, ब्रेक आवन दे, रहा ब्रेक आवन दे।" तो डोकरा कथे, "काकर कर ब्रेक मांगथे डोकरी ह?" तब डोकरा किहिस, "काला ब्रेक कथस वो?" तब वो साथिया साथ निभाना चलत रहय, तेला देखत रहय। डोकरा निकालिस लौठी ल, दू हत्था जमइस, "मैं साथ निभाहूँ, मैं साथ निभाहूँ, मैं साथ निभाहूँ, तेला खाय ल दे, छोड़ के टीवी के साथ निभा।" निवेदन बहिनी हो, केवल आप मन के कौतुक भरे बात बर रखत हूँ। चलो, हम सबके ध्यान राम कथा डहर होना चाहिए। अयोध्या कांड के यात्रा करबो। अउ मोर बंटवारा के जे प्रसंग हे, मैं तो ये कहूँ, रामचरित मानस के सबसे ज्यादा चीत प्रचीत प्रसंग, अइसे कोई ज्ञाता नहीं होही जे प्रसंग से रूबरू नहीं होही। लेकिन मोर सौभाग्य बोले के अवसर मिलत हे, अउ कभू कभू मन में झिझक ये रथे, जे प्रसंग ल सबे झन जानथे, तेन का नवा गोठिया डारहूँ। फेर हाँ, चलो, प्रयास रही आपके बीच में ये प्रसंग ला नया रूप में प्रस्तुत करे के। सुन केवट के बैन, प्रेम लपेटे अटपटे, बिहसे करुणा ऐन, चितहि जानकी लखन तन। ये प्रसंग में चर्चा करबो एक छोटे से भजन के साथ। बोलिए राजा रामचंद्र की। पर निवेदन ये रही कि मैं भजन करूं अउ आप सबके ताली बाजे तो बड़ा आनंद ही मोर भजन के साथ। राम नाम जपते रहो जब तक तन में प्राण, कभी तो दीन दयाल की भनक पड़ेंगे कानून। राम लखन सिया जानकी, जय बोलो हनुमान की। राम लखन सिया जानकी, जय बोलो हनुमान की। राम लखन सिया जानकी, जय बोलो हनुमान की। जय बोलो हनुमान की, जय बोलो हनुमान की। जय बोलो हनुमान की, जय बोलो हनुमान की। राम लखन सिया जानकी, जय बोलो हनुमान की। राम लखन सिया जानकी, जय बोलो हनुमान की। राजा दशरथ के बेटा बने हो, राजा दशरथ के बेटा बने हो। दरस को आतुर जनक जी खड़े हैं, दरस को आतुर जनक जी खड़े हैं। मोहनी मूरतिया श्री राम की, मोहनी मूरतिया श्री राम की, जय बोलो हनुमान की। राम लखन सिया जानकी, जय बोलो हनुमान की। मणिमय सुंदर खंभा खड़े हैं, मणिमय सुंदर खंभा खड़े हैं। राम सिया की मोती जड़े हैं, राम सिया की मोती जड़े हैं। मोहनी मूरतिया श्री राम की, मोहनी मूरतिया श्री राम की, जय बोलो हनुमान की। राम लखन सिया जानकी, जय बोलो हनुमान की। जय बोलो हनुमान की, जय बोलो हनुमान की। जय बोलो हनुमान की, जय बोलो हनुमान की। राम लखन सिया जानकी, जय बोलो हनुमान की, जय बोलो हनुमान की, जय बोलो हनुमान की, जय बोलो हनुमान की। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। सुन केवट के बैन प्रेम लपेटे अटपट, बिहँसे करुणा चितै जानकी लखन तन। बोलिए राजा रामचंद्र की जय। श्री रामचरित मानस और श्री रामचरित मानस के द्वितीय सोपान अयोध्या कांड और अयोध्या कांड के पावन प्रसंग दोहा क्रमांक 100। जिहां भगवान राम जी गंगा घाट में पहुंचे हे और गंगा घाट में पहुंच के केवट से निहोरा करत हे कि हमला ये गंगा घाट से पार जाना हे भैया, अपन डोंगा में बैठा ले, ये एकर सरल अर्थ हे। पर मैं निवेदन चाहूं आप सब ला, भगवान आखिर आय कोन? सुरता करव, जेन समय भगवान ह बलि ल छले बर वामन अवतार धरिस और वामन अवतार में जेन भगवान ह तीन पग में, तीन पग भूमि के मांग के, एक पग में आकाश पताल ल, पूरा ब्रह्मांड ल नाप दिस दूसरा पग में, और तीसरा पग में बलि के सिर में पांव रख दिस। अइसन भगवान ल घलो का पार करे बर गंगा घाट में डोंगा के जरूरत हे? आखिर ये डोंगा आय का? और आखिर भगवान ओला मांगत काबर हे? चाहतिस तो भगवान तो एके टंका में पार लगा सकत हे, पर डोंगा मांगे जरूरत काबर हे? इही प्रसंग में चर्चा करबो। फेर एकर ले पहले मोर बहिनी मन ला मैं निवेदन चाहूं, चलो आप सब एक बार जोरदार ताली बजा के जयकारा लगा दो। बोलिए राजा रामचंद्र की जय। अभी भंडारा डाल ले आहो, मैं जानत हूँ। एकदम आलू, चना, टमाटर चटनी, अउ बढ़िया बात तो ये भैया कांदा भाजी, ओकर बाद भी सिर्फ हासन बजहू कहाँ बने लागा। चलो एक बार जोरदार ताली बजा के जयकारा लगाओ, बोलिए राजा रामचंद्र की। हृदय सुमन, ये मानस के चर्चा ला हमर राजभाषा छत्तीसगढ़ी बोली में रखत हन। काबर कि नहीं जाना मैं हिंदी अंग्रेजी गोठियाथों छत्तीसगढ़ी, अउ अलवा जलवा बनाथों दाई राम नाम के कढ़ी। ये कढ़ी में कोनो कमी होही त मिरी मसाला ल तुमन डाल लिहा, तहन स्वाद आ जाही। काबर कोनो माटी पुत्र कहिथे घलो, जिया मुड़ी उठा के अउ रेंगव छाती ठोंक। जिया मुड़ी उठा के अउ रेंगव छाती ठोंक, पढ़व लिखव सुनव गुनव छत्तीसगढ़ी गोठ। छत्तीसगढ़ के कन्हार माटी पिंवरा रंग मटासी, गुड़ मटिया के मोटहा चाउर जेकर गजब मिठाथे बासी। साग में राजा जिमी कांदा, साग में जइसे जिमी कांदा अउ अमसुरहा कढ़ी हे, वइसने गजब मयारू ये भाखा छत्तीसगढ़ी हे, ये भाखा छत्तीसगढ़ी हे। अउ हमर छत्तीसगढ़ में बड़ मोल हे बोली के, अपन अपन ठउर में सबके होथे। जइसे ढंग ले दुनिया भर म रुपया पइसा नोट के बड़ा महत्व हे। दुनिया भर म रुपया पइसा नोट के बड़ा महत्व हे। गरीब के घर म कोदो कनकी के घोंट के बड़ा महत्व हे। नेता मन कर एक एक ठन ओट के बड़ा महत्व हे। बड़े आदमी के सपोर्ट के बड़ा महत्व हे। चेहरा म जइसे दांत, मुंह अउ होंठ के बड़ा महत्व हे। साधु संत मन करा लंगोट के बड़ा महत्व हे। जइसे छेवारी मन बर फर पिपरा अउ सोंठ के बड़ा महत्व हे, अइसने छत्तीसगढ़ म छत्तीसगढ़ी गोठ के बड़ा महत्व हे। जइसे ढंग ले बिहनिया बिहनिया ले चाय बने लागथे, ये बात अलग हे, आजकल के दलिद्दर मन तो आधा रात किन घलो जमा डारथे। तो बड़े बिहनिया चाय बने लागथे, नहाए के लाइफबॉय बने लागथे, नोनी के नाक म नथनी बने लागथे, अउ बासी म जइसे चटनी बने लागथे। सबो तिहार ले होली बने लागथे, मुहाटी म रंगोली बने लागथे, जहुरिया म हमजोली बने लागथे, हमजोली के ठिठोली बने लागथे, जइसे देश के सीमा में सिपाही मन ला गोली बने लागथे, नवा नवा दुल्हिन मन ला डोली बने लागथे, जइसे डोकरी ममा दाई मन के ओली बने लागथे, वइसने छत्तीसगढ़ी बोली बने लागथे। वो छत्तीसगढ़ी बोली ला माध्यम बना के अयोध्या कांड के पावन चर्चा, सबो कांड ला, सातों भाग ला भगवान के सातों अंग से तुलना करिन ज्ञानी मन। बाल कांड भगवान के चरण, अयोध्या कांड भगवान के कनिहा, अरण्य कांड ह पेट ए, किष्किंधा कांड ह छाती ए, सुंदर कांड ह गला ए, लंका कांड मुंह ए, अउ उत्तर कांड ह बुद्धि ए। अउ जेकर मैं चर्चा करत हंव, वो का ए? कनिहा के कांड। अउ याद रखना मोर भैया, जेकर कनिहा म दम रथे ना, तोने पहाड़ चघथे। जेकर कमर में दम रही, तोने पहाड़ चघही। अउ जेकर कनिहा कमजोर हे, तेला पहाड़ चढ़ना तो दूर के बात, गली में निकाल के बता दे, कनिहा में दम नहीं हे। अउ अयोध्या कांड में सब कमर कसे, याद रखो। शुरुआत से राजा दशरथ कहि दिस, "काली मैं राम ल युवराज बनाहूं।" राजा दशरथ जी कमर कसे रहिस। ओकर बाद मंथरा कमर कसिस, "कइसे बनाबे, मैं देखत हंव मोर राज में तें युवराज बना ही नहीं सकस।" मंथरा भी कमर कस लिस। कैकई कहिस, "राम ल युवराज नहीं, बनवासी नहीं बनाहूं त मोरो नाम कैकई नहीं होही।" कमर कस लिस। राम भी कहिस, "माता पिता के बात ल नहीं मानहूं त दुनिया वाले मन मोला का कही, राम जी किहिस मैं वन जाके रहूं, राम जी भी कमर कस लिस। माता सीता किहिस पति के बिना का काम के, महूं तोर संग जहूं कहिके उहू कमर कस लिस। लक्ष्मण किहिस जिहां दाई अउ ददा दोनों झन जात हे, मैं अयोध्या में रहि का करहूं, महूं पक्का जहूं कहिके उहू कमर कस लिस। सब रामायण में सबसे कम बोलने वाली माँ उर्मिला किहिस बेटा, मैं तोर जइसे बेटा पांव, ये मोर जीवन के सफलता हे रे। तेकर सेती उहू अपन कनिहा ल कस लिस, सच में मैं एकर जइसे बेटा पांव। अउ तो अउ भैया, मानस के सबसे गरीब पात्र जेला हमन केवट कथन, वो केवट घलो कनिहा कस के बइठे हे। आज सबो दिन के बलदा ल हेरहूं तोर बर कहिके। कहाँ बोचबे? अब्बड़ दिन होगे महाराज, मंजूरी करत, बनी करत अब्बड़ दिन होगे। आज वो मेहनताना मिले के पारी आहे। वो केवट घलो कनिहा कस के बइठे हे। भगवान राम जी लक्ष्मण के साथ में पहुंचिस, जगत जननी माता सीता भी संग में हे। लक्ष्मण भैया भगवान ल किहिस, महाराज, ये गंगा घाट ल पार कइसे करबो? त भगवान दुरिहा ले देखिस, वो दुरिहा म देख भैया, बीच गंगा नदी के बीचों बीच डोंगहार भैया बइठे हे, ओला बुला लेथन। अउ जब बुलइस तो केवट ल डोंगा धर के जब अइस, अउ डोंगा धर के जब अइस, तो केवट ल किहिस, मांगी नाव केवट आना, कहइ तुम्हार मरम मैं जाना। ये अर्थ के दू ठन भाव हे। गौर करो पंक्ति में, मांगी नाव न केवट आना, अउ उल्टा करके आधा आधा करके ऊपर हो, मांगी नाव न केवट आना। एक भाव में कइसे लगथे कि भगवान केवट ला नाव मांगबे नइ करिस, केवट ला दिस। अउ एक भाव में अइसे लगथे, भगवान ह केवट ला डोंगा ल मंगात, लेकिन केवट ह नइ आय। पर जे प्रचलित प्रसंग हे कि भगवान मंगइस केवट नइ आइस, हम ये भाव डहर चलन। केवट आके गंगा के ही घाट में रुके हे, नीचे नइ उतरिस। मांगी नाव न केवट आना। उपरहा म एक ठन शब्द जोड़ दिस का, कहइ तुम्हार मरम मैं जाना। किहिस मैं तोर मरम ल जानत हंव। बस ये बात ला अइसे लेव आप। मान लीजिए मैं परतेवा म पहिली बार आ हंव, अउ परतेवा म पहिली बार आ हंव, अउ आके बाद कोई आदमी मोर डहर इशारा करके कहे, "एला मैं जानथंव जी, बड़ा अच्छा आदमी हे।" अब आप सब लोग बता देथव, ये बात केवल इसमें साधारण नइ कहा, तुम आते साथ मोर संग होइस भाई। बस गाड़ी ले उतरत रहेंव, दू झन लइका मन मोर डहर से उंगली देखा कहत रहा, "एला तो रोज के हम YouTube में देखथन यार, इही हरे चेतन दुलार, इही हरे चेतन दुलार।" त मोरो मन नइ माढ़िस, त महूं कहि परेंव भैया, अरे क्या देखते हो इस मिट्टी की भांड़े को, क्या देखते हो इस मिट्टी की भांड़े को, अगर देखना ही है तो देखो इस मिट्टी को बनाने वाले उस पांड़े को। वो मोर जइसे कतको कन बना के मिट्टी पलीत कर दिस भैया। हाँ? हमर आप जइसे कतको मिला के मिट्टी पलीत कर दिस। हम अइसे समझन ए भाव ला। अगर परतेवा म कोई कहे कि एला मैं जानत हंव, तो वो हमर लिए खुशी के बात हे। लेकिन कोई आदमी आय अउ कहे, "जानत हन ते कास, तेला अच्छी तरह जानथंव मैं, हाँ, नइ जाने कस कथे।" त ओकर बर बेइज्जती आय कि नो? हाँ, मने का जानत हे ओकर बारे में? अउ केवट इही किहिस, कहइ तुम्हार मरम मैं जाना, मैं तोर मरम ला जानत हंव। लक्ष्मण भैया खलखला के हाँसिस, लक्ष्मण खलखला के हाँसिस, किहिस महाराज, हमन ला अयोध्या छोड़े के दिन होहे 5 दिन, अयोध्या छोड़े केवल 5 दिन होहे महाराज। अउ केवल 5 दिन में महाराज मोला त अइसे लगथे, तोर साथ में आंव महाराज, लेकिन मोला अइसे लगथे कि अयोध्या ला छोड़े के बाद अब अयोध्या वाला मान सम्मान तोर पर नइ रहि गे हे मालिक। कइसे? कहे अयोध्या म कोनो ते एक गिलास पानी मंगास ना, त पांच झन दौड़त दौड़त आय। अउ आज एक गरीब केवट ल मांगत हस, सबे नइ जान, नइ देंव कहत हे महाराज। तोर प्रभाव खतम हो गे। कइसे? आज एक बात बतात हंव, एक झन ल बलात हस त आवत नइ हे, अउ दूसरा ल भेजथस त जावत नइ हे। एक झन ल बलात हस त आवत नइ हे, अउ दूसरा ल भेजथस त जावत नइ हे। त कोन ल भेजत हे? भगवान ह सुमंत ल कहय, "सुमंत, अब तोर जरूरत समाप्त हो गे, ते जा।" त सुमंत कहय, "मैं नइ जांव महाराज, मोर रहन दे, मैं नइ जांव, मोर रहन दे।" अउ केवट ल कहय, "केवट ते आ।" त केवट कहय, "मैं तोर मरम ल जानत हंव, मैं तोर तीर में नइ आंव।" भगवान ल लक्ष्मण भैया कहे, तोर प्रभाव खतम हो गे, एक झक ला बलाथस ते आय नहीं, अब एक झक ला भेजथस ते जाय नहीं। त भगवान राम मुस्कुराइस, किहिस, लक्ष्मण, मोर ये प्रभाव खतम करने वाला कोन हरे बता? मोर ये प्रभाव ला तुमन खतम करे हो, कइसे? बड़ा सुंदर बात किहिस भगवान राम जी कौतुक में, कहे, लक्ष्मण ये बता, वनवास काकर होहे भाई? तापस वेश विशेष उदासी, 14 बरिस राम बनवासी। 14 बरस राम के बनवास होहे ना? लक्ष्मण किहिस, हाँ भैया। तब किहिस कि ये बता, मैं अपन पत्नी सीता ल केहेंव ना, मोर संग मत जा, जंगल में दुख पाबे, मत जा कहिके केहेंव ना? कहे, हाँ केहेस भैया। त का सीता मोर बात ल मानिस? कहे, नी मानिस भैया, वो त आगे संग। अच्छा, ओकर बाद तोला भी केहेंव, लक्ष्मण, ते मोर संग मत जा भाई, मैं जात हंव वनवास, तोला मोर संग जाय के जरूरत नहीं हे, मत जा कहिके केहेंव ना तोला? कहे, हाँ। त का ते मोर बात ल माने? लक्ष्मण कथे, महूं नी मानेंव भैया, महूं आ गेंव। भगवान राम जी खलखला के हाँस के किहिस, लक्ष्मण ये बता मोला, अरे जेकर बात ला जेकर भाई नी माने, जेकर बात ला जेकर बाई नी माने, ते केंवट मोर बात माने के ठेका ले हरे। एक बार ताली आना चाहिए आप सब। जेकर बात ला जेकर भाई नी माने, जेकर बात ला जेकर बाई नी माने, त दूसरा काबर मानही मोर बात ला भैया? माने मोर प्रभाव तुमन खतम कर दो। काबर आज तो मोर दिन के ना, मैं बता दूं, मोर दिन के ग्राहकी बड़ा खराब चालू होहे जी, ग्राहकी बड़ा खराब चालू होहे। आज के मोर बोहनी बने नहीं होइस। जिकर जिकर घर दुकान हे ते मन जानत, दुकान वाला मन ल पूछ लो। ओमन भगवान से बिनती बिनोत रथे, भगवान, बिहनिया ले हमर कर जोरदार वाला ग्राहक आतिस, नगद पइसा दे वाला, उधार वाला मत आतिस। दुकान वाला मन ल पूछ लो, भगवान राम जी किहिस, वइसने आज मोर बोहनी खराब कर देव तुमन, बात ल नी मान। अब भाई सुनता करो, दुकानदार के अगर बोहनी बढ़िया रही तो दिन भर बढ़िया रही, अगर बोहनी खराब होही पूरा दिन खराब हो जाही। एला हम अइसे समझन। एक झन आदमी गंगा में स्नान करे बर इलाहाबाद गे रहा, तो जब इलाहाबाद गिस न भैया, तब ओकर बाई कहे रहा ओला, देख, गंगा नहाए बर जाए बर जात हस वो, फेर गंगा घाट के रहवइया मन अब्बड़ लुटेरा रथे कथे दई। गंगा घाट के रहवइया मन अब्बड़ लुटेरा रथे कथे, श्रद्धालु जाथे ते मन ल अब्बड़ लूटथे कथे वो, 4 आना चीज ला 12 आना बेचथे कथे दई। अब्बड़ महंगा लगाथे कथे सामान ला, जादा सामान मत खरीदबे तो तोर लेल नइ आय, ते ठगा जाबे, सब सामान के रेट ला डबल बताथे कथे दई। तब ते बिल्कुल लेल जाबे ना, तब संभल के लेबे। त वो आदमी बिल्कुल अपन दिमाग में रखे रहा हे, बाई बात ला मानना चाहिए, बाई बात ला मानना चाहिए। अब आदमी गंगा स्नान करे बर गिस, जेठ के महीना, गंगा में नहा के निकलिस, 9 बजे रहा हे बिहनिया, अउ 9 बजे घलो बड़ गर्मी नइ लागथे बहिनी, जेठ महीना। वो आदमी कथे निकलिस अउ कहिस, गंगा में नहा के आए हंव भैया, लेकिन गर्मी अब्बड़ लागत हे, मोला कुछ सामान चाही। तो सामान खरीदे बर दुकान में गिस, किराना दुकान। दुकानदार खुश हो गे, पहला ग्राहक आ गे, पहला ग्राहक भगवान हे भैया। आप मोर भगवान देवता, मैं तोरे इंतजार करत रहेंव, का चाही तोला? तब आदमी कथे, भैया, अब्बड़ घाम लागत हे, मोला घाम में रेंगना हे, मोला एक ठन छत्ता दे दे, मोला छत्ता चाही। देखो विपरीत हे ना, जेठ के महीना में छत्ता के बंडल ला कहाँ खोलही बेचारा? वो कथे, भैया, छत्ता भर लेबे? कथे, हाँ, बस छत्ता लेना हे मोला। त वो कथे, हे रा भैया, मैं जरूर खोज के दूहूँ, काबर ते मोर पहला ग्राहक हस, पहला ग्राहक खराब नहीं होना चाहिए। ते रुक, मैं खोजत हूँ। अउ खोज के निकालिस, अउ बंडल निकाल के देखा दिस, ए भैया, छांट ले, निमार ले, अउ के दे लेबे तेला बिचार ले। आदमी देखिस छांट के, एक छत्ता पसंद आ गे, ओकर बाद कहिस, भैया, ये छत्ता बढ़िया हे, कम देबे? त दुकानदार कहिस, भैया, वइसे तेकर रेट अब्बड़ जादा हे यार, लेकिन ते मोर भगवान बरोबर पहला ग्राहक आ हस, मैं तोला जादा नइ कहंव, बस 100 रुपया देबे, 100 रुपया। अरे, ओकर माथा ठनकिस, मोर घरवाली कही डबल बताथे कहिके। वो आदमी कथे, ले बर तो लुहूँ छत्ता, लेकिन 50 रुपया में देबे तब लुहूँ भैया, 50 रुपया में देबे तब लुहूँ। दुकानदार कथे, पागल ग्राहक हे का? अरे, अतका नइ हे भैया मार्जिन हमला, कहीं डबल में थोड़े बेचबे यार। ते पहला ग्राहक हस, तेकर सेती ले, जादा नइ कमाई करहूँ, कमे में सुख पा लुहूँ भैया। एक काम कर, 80 रुपया निकाल, चल रख। वो आदमी कथे, 80 में उतर गे, मने पक्का 40 रुपया पड़े हे। नहीं भैया, ओतका बेर तो मैं 50 कहत रहेंव, ते 40 रुपया देबे तब लुहूँ, नइ लेंव भैया। ग्राहक कथे, पागल कर दिही आदमी मोला। 40 रुपया मोर खरीदी नइ आहे मोर ददा, 40 रुपया मोर खरीदी नइ आहे। चल, तोर ना मोर, ते पहिली केहेस तिही रेट में दे दे भइया, जा 50 रुपया दे दे यार। तब वो ग्राहक कथे, भइया ये 50 में तन के मने पक्का 25 पड़े हुए, ज्यादा मांग डारे। कथे, भइया मैं 50 कहिके ठगा गे रहेंव, तो 25 का देबे तब लेहूं मैं, 25 रुपया देबे तब लेहूं। दुकानदार कथे, ये तो मोर खरीदी तक नइ आथे यार, अउ ते मोर पहला ग्राहक हस, तोला सामान देना मोर जरूरी हे। एक काम कर भइया, तोर करा ले का पइसा लूं, जा मोर भगवान, ये फोकट में लेके जा, चल, चल तो फोकट में लेके जा। तब वो ग्राहक का कहे, अगर फोकट में दूहूं कहिके कबे छत्ता ला, त एक ठन देबे तब नइ लेबो, दू ठन देबे तब लेबो। तो एक बार ताली बजना चाहत हंव आप सब। मने ग्राहकी कइसे खराब होथे। भगवान किहिस लक्ष्मण ला, लक्ष्मण, ते अउ सीता दोनों मिलके आज के दिन ला खराब कर दे हो भाई। तेकर सेती ये केवट घलो भाव खात हे। लेकिन हाँ, अंतर ये हे भाव। मैं निवेदन चाहूँ आप सब ला, आज आदमी साधारण साधारण चीज में कहात रहिथे आदमी भाव खात हे, पर मैं निवेदन चाहूँ आप सब ला, भाव बिना कुछ भी मिलने वाला नहीं है। बाजार में 2 रुपया के भाजी ले जाबे त बोल भाव पूछे लागथे, कइसे बहिनी? का भाव लगा हे 2 रुपया के भाजी बर? अरे वो तो दूर के बात, 4 महीना पानी भरे बर हड़िया लिही तेला ठिन ठिन ते फोक फोक कहिके छांटथे, अउ तब भाव लगाथे कि का भाव लगा हे। तब याद रखो, भाव बिना एक ठन हड़िया नइ मिले, त का भाव के बिना भगवान मिल जाही? भाव के बिना भगवान मिलना संभव नहीं है। तो चलो, हम भी भाव लगा के भगवान ला पाना चाहन, एक छोटे से भजन के साथ। बोलिए राजा रामचंद्र की। लकड़ी जल कोयला भया, कोयला जल भय राख, मानुष तन ऐसे जल में, न कोयला भय न राख। बेरा अइसन आही रे राजा, हंसा उड़ जाही रे, करम के लिखा रे भैया, कोनो हा मिटाही रे। मंगनी म मया नइ मिले, कल चतुराई। मंगनी म मया नइ मिले, कल चतुराई। बेरा अइसन आही रे राजा, हंसा उड़ जाही रे, करम के लिखा रे राजा, कोनो हा मिटाही रे। मंगनी म मया नइ मिले, कल चतुराई। मंगनी म मया नइ मिले, कल चतुराई। कोनो न जावा, कोनो न नाचे, कोनो दिन दुल्हा राजा, हरे हरे दुल्हा राजा, कोनो दिन बराती, कोनो चढ़ही घोड़ा, कोनो हाथी, हाय रे हाय रे, कोनो चढ़ही घोड़ा, कोनो हाथी, हाय रे हाय रे, कोनो चढ़ही घोड़ा, कोनो हाथी। दगा दिही तोला मया के बानी रे दगा दिही, दगा दिही तोला मया के बानी रे दगा दिही, तोला दगा दिही राजा मया के बानी रे दगा दिही, तोला दगा दिही राजा मया के बानी रे दगा दिही, दगा दिही तोला मया जोड़ीदार रे दगा दिही, दगा दिही तोला मया जोड़ीदार रे दगा दिही, तोला दगा दिही राजा मया के बानी रे दगा दिही, तोला दगा दिही राजा मया के बानी रे दगा दिही। पइही ठिकाना रे ददा कही, तोला दगा दिही राजा मया के बानी रे ददा कही, तोला दगा दिही राजा मया के बानी रे ददा कही। कहाँ ले आए कहाँ तोला जाना, कहीं पता ना कहीं ठिकाना रे ददा कही, तोला दगा दिही राजा मया के बानी रे ददा कही, तोला दगा दिही राजा मया के बानी रे ददा कही। कहाँ ले आए कहाँ तोला जाना, कहीं पता ना कहीं ठिकाना। कहाँ ले आए कहाँ तोला जाना, कहीं पता ना कहीं ठिकाना। खेले भुला गे घर दुनिया, खेले भुला गे घर दुनिया। तोर घर मोर घर के करा, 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 तोर घर मोर घर के करा। संगी साथी बिना झूल जाबे, रद्दा में बाबू भटक जाबे। संगी साथी बिना झूल जाबे, रद्दा में बाबू भटक जाबे, रो रो गाबे, रो रो गाबे, रो रो गाबे, रो रो गाबे, पछताबे दीवाना रे मया के मेला। हो रे, झूल जाबे दीवाना रे मया के मेला। हो रे मया के मेला, हरे मया के मेला, हो रे मया के मेला, हरे मया के मेला, हो रे मया के मेला, हरे मया के मेला, हो रे मया के मेला, हरे मया के मेला। लखन सिया रामचंद्र शंकर हरिओम। सुन केवट के बैन प्रेम लपेटे अटपट, बिहसे करुणा एन, चितै जानकी लखन तन। लक्ष्मण भैया के साथ में केवट में बड़ा मधुर संवाद छिड़ गे। लक्ष्मण भैया केवट ल मनाए के प्रयास करे, पर निवेदन चाहूं आप सब ला, लक्ष्मण आखिर आय कोन? नाम में संधि विच्छेद करके देखो मोर बहिनी हो। लक्ष्य धन मन बराबर लक्ष्मण। जेकर लक्ष्य और जेकर मन दोनों जाके भगवान के चरण में टिक जाए, ओकर नाम हे लक्ष्मण। और आज हमर लक्ष्य अलग हे, मन अलग कहाथे, तो भला भगवान मिलही तो मिलही कइसे? अगर भगवान ला पाना चाहन, तो अपन आप ला लक्ष्मण बनाना बहुत जरूरी हे। और निवेदन चाहूं एक और विशेष बात, भगवान सबके बिना रहि सकत हे, पर लक्ष्मण के बिना रहना संभव नहीं। भगवान अयोध्या के बिना रहि गे, अयोध्या वासी मन के बिना रहि गे, दशरथ के बिना रहि गे, कौशल्या के बिना रहि गे, सीता के बिना रहि गे, लेकिन लक्ष्मण ल जे दिन शक्ति बाण पड़िस, भगवान रात भर रो रो दिन ला काटे। लक्ष्मण के बिना एक पल भी रहना बहुत मुश्किल। जेकर लक्ष्य और मन दोनों भगवान के चरण में टिक जाए, ओकर नाम हे लक्ष्मण। लक्ष्मण किहिस भैया, एक नग ते चुप्पे रह, काबर? अरे जे आदमी जइसन भाषा समझथे, तइसन भाषा गोठियाना चाही। काबर? ते बड़ा सिधवा हस गा, अउ तोर सिधाईपन के फायदा ये गंवार केवट उठात हे। अउ मैं निवेदन चाहूं भैया आप सब ला, जे मन केवट भैया मन बइठे होही ना, ते मन मोला गारी गल्ला मत दू, हमन ला गंवार कहत कहिके। तुमन ला नइ कहत हंव भैया, लक्ष्मण भैया रिहिस, बल्कि मैं तो ये कहंव, केवट ला भले हम गांव में रहने वाला गंवार कहन, लेकिन केवट जइसे चोचला भक्त ये दुनिया में आज तक कभी नहीं होइस भैया। ओकर बर एक बार जोरदार ताली बजा दो। हाँ। अउ जेकर नाम ही निषाद हे भैया, जेकर कर कोई साध नहीं हे, याद रखो, आज दुनिया में हमन ला बड़े-बड़े साध, कोनो ल बर बिहाव करे के साध, कोनो ल लोग लइका पाए के साध, कोनो ल बिल्डिंग बनाए के साध, कोनो ल अब्बड़ प्रचारित होए के साध, लेकिन जेला कुछ भी साध नहीं हे, तेकरे नाम हे निषाद। जेला जीवन में कुछ भी साध नहीं हे, अउ साध केवल एक हे कि भगवान के चरण के दर्शन कइसे हो। अउ ये केवट बहुत दिन के इंतजार करत बइठे हे। लक्ष्मण किहिस, ए केवट, हमन कोन अन तेला ते नइ जानस का? देखो, अपन प्रभाव बताइस। लक्ष्मण कोन हे? शेष सहस्र शीष जग तारन, सोय अवतरहि भुवि भय टारन। वो शेष अवतार हे जेकर हजार फन हे भैया, अब वो हजार फन वाला संवाद करे केवट संग में, तब केवट ल डरवाना चाहत हे मानो, तो किहिस कि नहीं जानस हमन कोन हन? केवट कथे, तिही बता डर कोन हरस ते? त कथे, हम राजा दशरथ के बेटा अन जी, अउ ते गंगा घाट के रहने वाला कहिथस कि हमर मरम ल जाने हो? का मरम ल जानथस तेला बता। तब केवट कथे, एक ठन होतिस तेला बतातेंव, मैं कई ठन जानथंव। अरे ते का का जानथस तेला बता, सबले बड़े मरम बता देथंव। ये गंगा माता जब बोहात हे ना, ये उही भगवान के गोड़ के अंगठा ले निकले हे, गोड़ के अंगठा ले निकले हे। अब ये भाव देखबे ना तो गंगा मैया भगवान के बेटी हे, अउ कोई बाप अपन बेटी के घर आय अउ बिना पाँव धोवाय जाही, अइसे संभव नहीं हे। ये पहला भेद ल मैं जानत हंव, हाँ? तेकर सेती मैं अकड़ के बइठे। अउ दूसरा भाव, दूसरा भाव ये, तोर बर तोर मालिक हे, तोर बड़े भैया हे, लेकिन मैं बता देथंव, होबे तुंहर घर के राजकुमार हो, तुंहर घर के राजा, लेकिन मोर घर के भिखारी हस, मोला त मांगे बर आस के वहाँ डोंगा दे दे। अउ याद रख लखन, देने वाला हमेशा बड़े होथे अउ लेने वाला हमेशा छोटे होथे। लेने वाला के हाथ नीचे रथे भैया, याद रखो मोर बहिनी। तेकर सेती जब भी कहीं जाओ तो दान जरूर देना चाहिए। लेने वाला का हाथ नीचे और देने वाला का हाथ ऊपर। हाँ, माने दान दाता बड़े होथे। ये भव्य पंडाल कामे सजे जानत हो बहिनी हो? काकरो एक ठन घर ले आय हे का चंदा? सबके घर ले आय हे ना चंदा? सब देने वाला मन महान होथे, याद रखो। अच्छा, अच्छा, एकर मतलब ये नहीं है कि लेने वाला मन तुच्छ या छोटे, मैं ये कहना नहीं चाहत। पर मैं ओकर भाव ये बताना चाहत हूँ। कबीर जी महाराज के पंक्ति याद आथे मोला। मर जाऊं मांगू नहीं अपनी तन की काज। कबीर जी महाराज कहे हे, मांगन से मरना भला। अरे मांगे से अच्छा मर जावो ठीक हे, लेकिन कोई ला मांगना नहीं चाही। मांगन से मरना भला, आदमी मांगना नहीं चाही, भले मर जा लेकिन मत मांग। लेकिन कबीर जी महाराज एक ठन बात जोड़ दिस उही में, पर मर जाऊं मांगू नहीं अपनी तन की काज, परमारथ के कारणे मोहि न आवे लाज। परमारथ बर अगर मांगे कोई तो रोज मांगे बर तैयार हूँ। बस शर्त है कि वो धन ह परमार्थ के उपयोग आना चाहिए। वो धन परमार्थ के उपयोग आना चाहिए। अब ये बताओ बहिनी भैया हो, तुंहर वहाँ जब ये मानस आयोजन बनिस होही रूपरेखा, तब आयोजक वाला बंधु मन ह कतका घरो घर चंदा बर गिंजरिस होही? गिंजरे हे ना? हर घर चंदा बर गिंजरे हे, हर घर से अन्न ले हे, त का अपन स्वार्थ बर मांगे हे ओमन? का अपन स्वार्थ बर? नहीं, परमारथ बर मांगे हे ना? तेकर सेती ना तो देने वाला छोटे हे और ना तो लेने वाला छोटे हे, आप दोनों बराबर के दर्जा हो भैया। एक बार जोरदार ताली बजना चाहिए देने वाला और लेने वाला। परमारथ के कारणे मोहि न आवे लाज। सज्जनों, याद रखो, भगवान राम जी के आगू में लक्ष्मण ल केवट ह, केवट ल चमकाना चाहत हे लक्ष्मण ह, लेकिन लक्ष्मण ल केवट चमका दिस। एक नहीं, अनेक कारण जानत हो जी, अउ बड़े कारण बता देथंव मैं, अउ बड़े कारण बता देथंव। तोर बड़े भैया होही, लेकिन मोर कर्जदार हे, मोर कर्जा चाहत छूटे बर। सुरता भुला गे, जब क्षीर सागर में शेष सैया में, ते शेष बने रहे, सैया सुते रहा। पाँव डहार जाओ तो लक्ष्मी माता ह काले, मुड़ी डहार जाओ तब ते ह कालस में जब कछुआ बने तब। अब एक दिन तो अतका गहरा जहर छोड़ेस मोर ऊपर कि मोर प्राण निकल गे। उही दिन भगवान मोला आशीर्वाद दे हे, अरे कछुआ, आज तो ते मोर चरण ल नहीं छू सके, आज मोर चरण ल नहीं पकड़ सके, लेकिन मोर आशीर्वाद हे, त्रेता युग में जब मैं राम बनहूँ ना, त ते एक ठन पाँव का दोनों ठन पाँव लगल लगल के धो लेबे कहिके मोल के। ये मोर कर्जा चाहत बाबू, आज तो मोर हक ला नहीं नंगा सकत, ये मोर कर्जदार। अउ बता देथंव लक्ष्मण, एक नहीं, दो नहीं, तीन नहीं, अनेक कारण। सबले बड़े कारण का? छुअत सिला भई नारी सुहाई, पाहन ते न काठी कठिनाई। मैं सुने हंव, एकर पाँव के धुर्रा म जादू हे। वो पाँव के धुर्रा पथरा म परिस त माईलोगिन बन गे कथे, साधु के पत्नी बन गे कथे। अब ये मोर डोंगा ना पानी म रहे रहे सरहा हो गे हे, पानी म रहे रहे सरहा हो गे महाराज। अबक टूट जही, तबक टूट जही कस लागत हे। अब एकर माईलोगिन बनत देरी नहीं हे। अब घाटा मोला हे, वो बता देथंव कइसे। मान ली जा ये डोंगा माईलोगिन बन गे तोर भैया के पाँव में, तब घर में दू झन झन घरवाली हो जाही मोर। अब एके झन घरवाली में अइसे हलाकान हों, चार झन टूरा पीला हे मोर, चार झन बाबू लइका, अउ घरवाली रोज दिन ताना मारथे, केवल मांस मछरी खवा खवा के पोसत हस, डोंगा चला चला के पोसत हस, एको दिन मोर सोना चांदी नइ पहिनास वो कहिके रात दिन लड़त रथे। माईलोगिन मन कोनो कहि दी, बस अतकीच के एक देरी हे का? मोर बर ले दे ना राजा लाली लुगरा, रुनझुन पैरी सोन के नथनी। वो घर वाला चिंता बढ़ जाही भैया, सब ला मनाना सरल हे, पर घर वाली मनाना बड़ा मुश्किल हे। केवट कथे भैया, अगर ये डोंगा भी अगर माईलोगिन बन गे, घर में दू झन घरवाली हो जाही। अब दू झन घरवाली होही, कतका लड़ाई झगड़ा होही, भला ते सोच। पहला घाटा, दूसरा घाटा बता देथों। हाँ। मान ली जाए तोर भाई के पाँव के धुर्रा माईलोगिन बनही, तब मैं कहूँ एक काम कर भैया, हे भगवान राम जी, अब तिही ले जा तोर पाँव के धुर्रा कहूँ, तब ये का कही जानत हस? मैं कसम खा हूँ, ये जन्म में केवल एक पत्नी व्रत धारण करहूँ कहिके। सूर्पनखा सुंदरी बना के, तेला बेंदरी बना दी, त का एला रखियो। तो मैं जानत हूँ भैया, ये नहीं लेगे। अब मैं कहूँ कि बड़ा भैया वाला हरस, त चल, माईलोगिन ला तिही लेग जा कहूँ, त ते का करबे? एके झन घरवाली के चक्कर ला छोड़ के अयोध्या ले निकले हूँ अउ दूसरा झमेला में काबर फंसू कबे? त कुल मिला के मोर टोटा फांसी बनही भैया, तेकर ले ना रहे बांस ना बजे बांसुरी। मैं पाँव में अपन डोंगा में बइठारों, कब तक? शर्त हे, जब तक पाँव नहीं धोवही, तब तक। बोलिए राजा रामचंद्र की जय। डोंगा मा तोला राम मैं नइ तो बइठावों, डोंगा मा तोला राम मैं नइ तो बइठावों, डोंगा मा तोला राम मैं नइ तो बइठावों। पाँव ला धोए बिना, पाँव ला धोए बिना पार नइ लगावों, डोंगा मा तोला, डोंगा मा तोला, डोंगा मा तोला राम मैं नइ तो बइठावों, डोंगा मा तोला राम मैं नइ तो बइठावों। सुने हँव तोर चरण परे ले पथरा होगे नारी, पथरा होगे नारी। सुने हँव तोर चरण परे ले पथरा होगे नारी, पथरा होगे नारी। कतको भैया जोगी बन गे, कतको ह ब्रह्मचारी, कतको ह ब्रह्मचारी। कतको भैया जोगी बन गे, कतको ह ब्रह्मचारी, कतको ह ब्रह्मचारी। कतको कहिबे तैं मोला, कतको कहिबे तैं, मैं पार नइ लगावों, डोंगा मा तोला, डोंगा मा तोला, डोंगा मा तोला राम मैं नइ तो बइठावों, डोंगा मा तोला राम मैं नइ तो बइठावों। शंकर भोला नाम ल जप के नाम के धुन रमाथे, नाम के धुन रमाथे। शंकर भोला नाम ल जप के नाम के धुन रमाथे, नाम के धुन रमाथे। घर दुआर नारी ल छोड़ तोर नाम के अलख जगाथे, नाम के अलख जगाथे। घर दुआर नारी ल छोड़ तोर नाम के अलख जगाथे, नाम के अलख जगाथे। कतको कहिबे तैं मोला, कतको कहिबे तैं, मैं पार नइ लगावंव, डोंगा मा तोला, डोंगा मा तोला, डोंगा मा तोला राम, मैं नइ तो बइठावंव, डोंगा मा तोला राम, मैं नइ तो बइठावंव। पाँव ला धोए बिना, पाँव ला धोए बिना पार नइ लगावंव, डोंगा मा तोला, डोंगा मा तोला, डोंगा मा तोला राम, मैं नइ तो बइठावंव, डोंगा मा तोला राम, मैं नइ तो बइठावंव, डोंगा मा तोला राम, मैं नइ तो बइठावंव, डोंगा मा तोला राम, मैं नइ तो बइठावंव। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। केवट भगवान ल कहना चालू कर दिस, लक्ष्मण ल कहना चालू कर दिस, भैया लक्ष्मण, वो दिन ल सुरता कर, जब तैं मोला जहर दे के मार देस अउ जब मैं मर गेंव त भगवान के आशीर्वाद मोर संग हे, अउ आज ही आशीर्वाद ल पूरा करे बर आहे भगवान ह, अउ आज एला जावन देंव अइसे हो ही नइ सके। लक्ष्मण किहिस, अरे केवट, तैं ओ समय भी मोर जहर से मरे रहेस ना, अउ याद रख आज मोर बाण से मरबे। ओ समय तैं मोर जहर से मरे रहेस, अउ आज तैं मोर बाण से मरबे, ये मैं जान डरे हंव। त केवट मुस्कुरा के किहिस, महाराज, मारना हे त जल्दी कर, मारना हे तब जल्दी कर। अब वो बता देथंव तोला, मोला मारहूं कहिथस ना, अगर आज तैं मोला मार देबे न रे, ना लक्ष्मण भैया, केवट सीना ठोंक के कहे, अगर आज तैं मोला मार देबे, तभो ले मैं सीना ठोंक के कहत हंव, आज मैं जीतहूं अउ तैं हार जबे। हाँ? मैं जीतहूं, तैं हार जबे। लक्ष्मण कथे, अरे पापी, तैं पट ले मरी जबे रे। बाण में पट ले मर जबे त कइसे जीतबे, तेला बता। तब बड़ा जोरदार बात किहिस केवट भैया, कथे, भैया ये बता, दुनिया में कोनो आदमी ल मार देथे त ओकरो मर्डर हो जथे, तब ओकर कोनो न कोनो जगह इंसाफ होथे नहीं, कोनो अदालत में, तेला बता। कथे, होत होही, हमला का करे बर हे? नहीं, लक्ष्मण कथे, लक्ष्मण ल केवट कथे, नहीं, मैं तोला बताना चाहत हंव। मान ले जाए तैं मोर मर्डर कर देबे, मोला मार देबे, त जे अदालत में ये केस ह जही, मोला मारे हस तेकर केस ह जे अदालत में जही, त अदालत में जज साहब ह पांच ठन बात ल विशेष कर पूछथे, कहे, का का? मरने वाला कोन? पहला, मरने वाला कोन? दूसरा, मारने वाला कोन? तीसरा, ओला का अपराध में मारिस? और चौथा, वो कौन से जगह में मारिस? और पांचवा, गवाह कोन हे, मारत कोन देखे हे, प्रत्यक्षदर्शी कोन? ये पांच बात पूछथे। अब मैं जीतहूं कहिके एकर सेती सीना ठोंक के कहत हंव लखन, काबर? अगर मोला मार देबे अउ जे अदालत में ये केस जही अउ वो अदालत में जज साहब पूछही कि एला मारने वाला कोन हे, तो बताही कि ये केवट ला मारने वाला भगवान राम के छोटे भाई लक्ष्मण हे कही। अउ मरने वाला कोन हे? त मरने वाला गंगा घाट के डोंगा चलाने वाला केवट हे कही। दूसरा हो गे। तीसरा बात कही कि एला कौन से अपराध में मारिस लक्ष्मण ह? त अतके अपराध कि ये भगवान के पांव धोहूं कहत रहिस, तेकरे सेती मारे हे, ये तीसरा अपराध। अउ चौथा कि कौन से जगह मारिस, तो बता देथंव तोला, जे जगह में जाए के बाद आदमी जिए के नहीं बल्कि मरे के कामना करथे, गंगा घाट में, ये गंगा घाट हे, अउ गंगा घाट में मैं मर जाहूं तो मैं मरों नहीं बल्कि तर जाहूं, तो जल्दी मार दे मोला गंगा घाट में। और पांचवा और सबसे बड़े बात बता दंव का, अदालत में सबसे बड़े बात पूछही कि प्रत्यक्षदर्शी कोन, कोन गवाही हे, कोन एला मारत देखिस, त कही कि जेकर सामने में लोग मरे बर तरसथे, वो भगवान राम एला मरत देखे कही भैया, तो आज तो मैं जीत जहूं अउ तैं हार जबे, याद रख। मैं जीत जाहूं, ते हार जाबे भैया। और बस इही बात ला जब सुनिस, त भगवान राम मुस्कुराना चालू कर दिस। ये बात ला सुन के भगवान मुस्कुराना चालू कर दिस। वाह केवट, सच में तोर प्रेम अद्भुत हे बाबू। रामचरित मानस में अनेक प्रेमी के चर्चा हे, अनेक प्रेमी। अब वो अनेक प्रेमी में से ये कौन सा प्रेमी हे? तो तुलसी जी महाराज सीधा बता दिस, प्रेम लपेटे अटपट, ये अटपटा प्रेम हे। ये अटपटा प्रेमी केवट ह भगवान ल अपन प्रेम के जाल में फंसा डरिस, अउ जे उदास चेहरा से निकले रिहिस, तेला अपन बात में खलखला के हंसा डरिस। याद रखो मोर भैया, कोनो ल रोवाना सरल हे मोर दाई ददा हो, कोनो ल रोवाना सरल हे, पर कोनो ल हंसाना बहुत कठिन काम हे। भगवान राम जी निकले कइसे हे? जब राम जी मुस्कुराना चालू करिस ना, सुन केवट के बैन प्रेम लपेटे अटपटे, बिहसे करुणा ऐन। भगवान मुस्कुरात, याद रखो, कभी हांसे नहीं हे। भगवान मुस्कुरात रहिस हे, अउ ये दोनों अलग-अलग बात बहिनी हो। सुनबे त अइसे लागथे मुस्कुराई हंसई एकेच, लेकिन तुमन ला बता दंव, ले न वो एक घांव हांसो, अइसे कहि कहूं ना, ले न एक घांव हांस दो बहिनी हो। त जतका बेर कोई हांसथे, ततका बेर मुस्कुराए नहीं, अउ मुस्कुराथे, ततका बेर कोई हांसे नहीं। दोनों अलग-अलग चीज। अउ दोनों म अंतर का हे बताओं? जब मुस्कुराबे, त मुस्कुराहट दिल से निकलथे, अउ जब हांसबे ना, हांसबे तो मन के सारी पीड़ा समाप्त हो जाथे, तब इंसान ह हांसथे। तेकर सेती डॉक्टर मन अक्सर कहत रहिथे, याद रखो, सारी बीमारी के एक ही इलाज का, आदमी ल बिहनिया जाग खलखला हांसना चाही। ले न एक घांव तुमन हांस देव गा। ये तो हांसत कतेक जोरदार लागे। भगवान राम जी केवट के आगू में मुस्कुराइस, माता सीता प्रश्न कर दिस, महाराज, ये बता, केवल 5 दिन होय हे अयोध्या छोड़े हमन ला, अउ 5 दिन में तो अतका बदल गे, कइसे? तो कहे, माता, कैकेयी हमन ला का कहे, सुरता कर, तापस वेष विशेष उदासी। उदास रहना कहे महाराज, अउ ते 5 दिन में उदासीपन ल छोड़ देस, अउ मुस्कुराएस काबर? तो भगवान राम बड़ा जोरदार जवाब दिस कि सीता, वइसे तो मैं उदास रहतेंव, लेकिन मोर ये प्रण हे का, प्रबल प्रेम के पाले पड़ के प्रभु को नियम बदलते देखा, अपना मान टले न टले पर भक्त का मान न टलते देखा। अरे मैं अपन मान ला छोड़ देथंव कब? जब भक्त के मान के ऊपर आंच आ जाथे तब। अउ भगवान कहे कि भक्त मोला हंसवाना चाहे, मैं नहीं हांसूं, अइसे कभी हो ही नहीं सकता। अउ भगवान कहना ये चाहत हे, चितहि जानकी लखन तन, सीता अउ लक्ष्मण डहर ला देखत हे, अउ कहना ये चाहत हे, जइसे मैं मुस्कुरात हंव भगत के प्रेम ला देख के, वइसने ये भगत के प्रेम में तहूं मन शामिल हो जाव सीता। अब मैं निवेदन चाहूं मोर दाई हो, पड़ोसी में जब कोनो बढ़िया काम होय ना, पड़ोसी घर छट्ठी बरही होय त जाके तिली लाड़ू खा ले करो, बर बिहाव होय त मोतीचूर के लड्डू खा ले करो, अउ पड़ोसी घर कोनो होनी अनहोनी आगे त जाके एक कनक आंसू बोहाय म घलो सहयोग कर दे। याद रखो, आज इंसान ह न मोर भैया हो, अपन दुख से दुखी नहीं हे, पड़ोसी घर के सुख से दुखी हे। आज इंसान अपन दुख से दुखी नहीं, पड़ोसी के सुख से दुखी हे। ओकर बहू ह खाय ल नहीं दे, तेकर चिंता नहीं हे दाई, बल्कि पड़ोसी के बहू अपन सास ल अब्बड़ मया काबर करथे, ते बात के टेंशन हे। ये बात के टेंशन। बस छोटे से उदाहरण दे दूं, फिर वाणी विराम करहूं, समय बता। एक झन बेचारा गरीब आदमी फटफटी ले रहा, गरीब आदमी फटफटी, अउ फटफटी ले जब चलाय, तब ओकर फटफटी चले तो पड़ोसी वाला करेजा जले, ओकर फटफटी चले तो पड़ोसी के करेजा जले। अब ओकर करेजा जलत रहय बहिनी, का बतांव रे, काली टूरा फटफटी चलात मोला चलात, मुड़ भर के ठेंगा ल धरे रहय, का बतांव। अब कहींच नहीं मिली, तहन अपने घरवाली ल दोंगरत रहय, अपने घरवाली ला। घरवाली कथे, पागल हो गे का हो? हमला काबर मारत पीटत होही दई? हमला काबर मारत पीटत होही? कथे, तोरे गहना पहिने के मारे त हमर पइसा नहीं बांचे, ओरमा झोरमा पहिने। पड़ोसी टूरा फटफटी चलात हे। घरवाली कथे, तोला का ईर्ष्या होत होही? बेचारा काम में घूमना त फटफटी चलात हे, अउ ते नांगर जोते ल जाबे, तिहां थोड़े जाबे दई फटफटी में। अउ कथे, कुछ नहीं, हमला फटफटी लेना हे, तोर गहना ल उतार, हम फटफटी लेके लाबो। बेचारी उतार के फेंक दिसे, दागी लगे तोर गहना में। अब होशियार ला देख ले बहिनी, वो सोनार दुकान में जाके सोना चांदी ल बेच के बिहान दिन हीरो होंडा लेके लानिस वो नावा वाला। अब हीरो होंडा लेके लानिस, बढ़िया करिस, बिहान दिन चलाए बर निकालिस, अपन मुहाटी में चालू नइ कर दिस वो बेईमान ह, त जिकर घर पहिली फरफट्टी रहय, तिकर मुहाटी में चालू करे बर लेगिस। उंकर मुहाटी में लेके चालू करिस, अब किक मारिस तहान फरफट्टी चालू होगे हीरो होंडा का। लेकिन जे मन हीरो होंडा चलाथे ते मन ला पूछ लो, एक्सीलेटर ला कतको मइठ ले, एक कदम नइ रेंगे। अगर गाड़ी रेंगाना हे, गियर लगाए लागथे। तो आदमी गियर भला नइ लगाय, एक्सीलेटर ला भांय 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 उठे। 1 घंटा होगे, 2 घंटा, 3 घंटा, 4 घंटा, वो बांय बांय करे बहिनी, एक कदम नइ रेंगे। त बाकी मन तो कान ल मूंद दे रहय, पागल हो गे आदमी कहिके। ओकरे घर वाली निकलिस, कस वो, काली नंगत मारपीट करके ते गहना ल बेच के फरफट्टी ले हस, चलाए नइ आय, काबर ले होबे? तो का कथे, मोला चलाए ल आथे बाई। त कहाँ चलात हस? एक्सीलेटर भर नइ उठस, कहाँ चलाए ल आथे? तो कथे, देख बाई, ये फरफट्टी ल चलाए बर थोड़े ले हंव। त काबर ले हस? फरफट्टी ल चलाए बर नइ ले हंव, पड़ोसी टूरा ल जलाए बर ले हंव। फरफट्टी चलाए बर नहीं, पड़ोसी जलाए बर ले हंव। ओकर घर वाली तरवा ठोंके, कहे, हे भगवान, कइसन मूरख से मैं पाला पड़ गेंव भगवान। ये बता पति देव, अरे पड़ोसी जतका बेर जलही, ततका बेर जलही। पहिली मोला ये बता, हमर गाड़ी के भीतरी के पेट्रोल जेकर 106 रुपये लीटर हे, ते काकर जलत हे, पहिली बता। हमर पेट्रोल ला जलात हे, पड़ोसी ल जलाहूं कथे। वो आदमी रोज मंतर पढ़े, अखरी बांधो, बकरी बांधो, बांधो गोरखनाथ के दुहाई। अखरी बांधो, बकरी बांधो, बांधो गोरखनाथ के दुहाई। घरवाली कथे, पहिली राचा टूट गे हे, तेला बांध ले, तहन गोरखनाथ ला बांधत रहिबे। राचा टूटे हे, तेला बांधे नइ सकत, गोरखनाथ ला बांधत। मैं हाथ जोड़ के निवेदन करंव, ये प्रसंग हमला सीख देथे, शिक्षा देथे। भगवान ला पाए बर कोई योग्यता के जरूरत नइ हे भैया। हाँ, भगवान ला पाए बर योग्यता के जरूरत नइ हे मोर माँ। मैं हाथ जोड़ के निवेदन करंव आप सब ला, ये वो जगह, ये वो व्यासपीठ हे, जिहाँ बइठे बर ना अब्बड़ अकन डिग्री के जरूरत नइ हे, अब्बड़ अकन डिग्री के जरूरत नइ हे, बस ओकर कृपा होना बहुत जरूरी हे, ओकर कृपा होना बहुत जरूरी हे। नानचिन पंच बनना हे ना बहिनी हो, त कम से कम 20,000 रुपया उरकाय लाग, हे नी? 20,000 रुपया खर्चा करबे त पंच बनबे। वो वोट ल गिन डारथे, वो बेचइया मन ह, वो चुनाव लड़इया मन। वो पड़ोसी कर जाके तीन वोट ले हारत हे बैसाखू, अउ तुम्हर घर छह वोट हे बाबू। भले अइसन वाला ले ले, वइसन वाला ले ले भैया, लेकिन तोर छह वोट आना चाहिए। हाँ? तुम्हर गाँव नइ कहत हंव दादा, हमर गाँव डाहर ला कहत हंव, तुम्हर गाँव जोरदार। हाँ? तुमन ला थोड़े कहूँ। त नानचिन पंच बनना हे, 20,000 रुपया खर्चा कर, पंच बन जाबे। 2 लाख रुपया उरकाबे, सरपंच बन जाबे। हाँ? 2-4 एकड़ खेत ल बेच देबे अउ मंद मउहा पिया देबे, त विधायक बन जाबे। ओकरो ले जादा खर्चा कर देबे, त सांसद बन जाबे। पर याद रखना बाबू, तोर जिंदगी भर के पुरखा कमई ल बेच के भी ये व्यासपीठ में बइठे के अधिकारी ते नइ बन सकस, जब तक ओकर कृपा नइ होही। ओकर कृपा के जरूरत हे। भगवान ला पाए बर कोई डिग्री के जरूरत नइ हे। केवट गरीब रिहिस अउ सबले बड़े बात, कोई स्कूल में पढ़े नइ गे रिहिस। केवट कोई स्कूल में पढ़े नइ गे रिहिस भैया। अउ सच में अगर भगवान ला पाए बर योग्यता के जरूरत पड़तिस ना, कथा कहे बर योग्यता के जरूरत पड़तिस, त ये नौवीं फेल चेतन दुलार ला ये व्यासपीठ में बइठे के अधिकारी भला कोन बनातिस, बताओ तो। नौवीं फेल होके भी पूरा लगभग 24 साल होगे मोला मानस यात्रा करत। नौवीं कक्षा फेल हों दादा, हे ना, ओकर बाद भी ऊपर वाले के विशेष कृपा मिलिस अउ पूरा छत्तीसगढ़ के लगभग 24 ठन जिला में घूमे के अवसर मिलिस। मैं एकर सेती बतात हंव, ये 24वां साल मोर मानस मंडली के रनिंग, 1999 गिन लो, हम आठवीं पढ़त रहेन तब के मंडली दीदी हो। अउ तब से लेकर 24 साल मानस यात्रा होगे अउ ये लगभग छत्तीसगढ़ के 24 ठन जिला में घूमे के अवसर मिले हे। अउ ओकर अलावा अउ पांच-छह ठन राज्य में, कभू-कभू उड़ीसा, महाराष्ट्र, झारखंड, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश में भी। अभी गर्व के बात हे, नवरात्रि जे बीतिस ना, तेमे झारखंड के टाटानगर जमशेदपुर से हम राम कथा पढ़ के आन, 3 दिन के हमर कथा रिहिस। ये पूरा छत्तीसगढ़ के लिए गौरव का विषय हे। आप सबके आशीर्वाद। मैं कहना ये चाहत हूँ कि सच में एक गरीब केवट ला जब भगवान ओकर प्रेम के कारण मिल गे, तो भगवान तो केवल प्रेम से मिलथे। ओकरे कारण तुलसी जी बाबा लिख दिन, राम ही केवल प्रेम प्यारा, जान ले सो जान निहारा। बस वाणी विराम करो, तुम्हार बत्ती बढ़ बढ़ के जलत हे। एक छोटे से संदेश के साथ कि नशा नाश का जड़ है भाई, और फल इसका अतिशय दुखदाई। जीवन में बड़े से बड़े यज्ञ कर ले, बड़े से बड़े हवन कर ले, बड़े से बड़े भंडारा कर ले, लेकिन अगर नशा तोर जीवन से नहीं छूटिस न भैया, तो याद रख, जीवन कल्याण होने वाला नहीं। जीवन में नशा के परित्याग करना बहुत जरूरी है। जब तक के नशा के परित्याग नहीं करबो हम जीवन में, कई झन आदमी कथे, मैं ज्यादा नहीं गा, केवल गुड़ाखू भर घिसथों, केवल गुड़ाखू भर घिसथों। लेकिन बता दों बहिनी हो, ये गुड़ाखू चक्कर में कतको झक में लड़ाई झगड़ा होय, कोरोना काल में हो, अतकी बड़ डब्बा 200 बिके रे बेईमान। अतकी बड़ डब्बा 200, हमर गांव लड़ाई झगड़ा हो। तो नशा के त्याग होना बहुत जरूरी है। जेन पिए शराब तेकर मति होय खराब, जेन पिए दारू ते गिरे जी बेतारू, जेन पिए मंद ते बहुते करे लंथन, जेन खेले जुआ तेकर घर में हमावे छुआ, जेन करे चोरी तेकर धन बाढ़े थोड़ी, वो गाय खरीदे ना घोड़ी। नशा ही पीना है तो भैया पी लेवव राम नाम के मदिरा, जे मदिरा पी के नाचे भैया तुलसी सूर कबीरा, तुलसी सूर कबीरा। अजी जाम पे जाम पीने से क्या फायदा, जाम पे जाम पीने से क्या फायदा, सुबह पियोगे शाम उतर जाएगी। ऐ रसना पीना है तो पी लो हरि नाम का प्याला, पूरी तेरी जिंदगी संवर जाएगी, पूरी तेरी जिंदगी संवर जाएगी। एक ठन गांव रामायण पढ़े ल गे रहेन सेन भैया, त वो गांव वाला का कहे, भैया, भैया ते सब बर गोठियाबे त गोठियाबे, फेर मंदत्ती मन बर झन गोठियाबे। मैं कहूं, काबर नहीं गोठियाबो जी? तो आदमी का कहा, उही मन तो चंदा दे रामायण कराए बर। उही मन चंदा दे त काबर गोठियाबे? मैं कहूं, हम गोठियाबो यार, पक्का। हमर काम हरे गोठियाना, अउ व्यासपीठ में बैठइया मन नहीं गोठियाही त कोन गोठियाही, तेला बता। हम तो जरूर गोठियाबो। तो आदमी का कहे, गोठियाहूं कथस त गोठिया, काबर? अरे दरुहा मन बर जतका गोठियाबे ततका ओकर निंदा हे। अउ साफ दारू पियइया मन कथे, अभी दारू बेचइया हमर भूपेश कका जिंदा हे। हमर भूपेश कका जिंदा। मैं निवेदन पूर्वक कहूं, मैं कोई राजनीति के बात नहीं करूं, लेकिन निवेदन करूं, गंगा जल लेके कसम खाने वाला दारू बंद आज तक नहीं करिस बहिनी हो, फेर चुनाव आ गे, तब तो मन जरूर कहीं न कहीं दुख होथे, बड़ा पीड़ा होथे। अब ये नशा नाश करत हे पूरा दुनिया के। बस ज्यादा कुछ नहीं कहा, एक छोटे से भजन के साथ वाणी विराम। बोलिए राजा रामचंद्र की। दुनिया मा आएन नर्तन न पाएन, दुनिया मा आएन नर्तन न पाएन, करे रे मानव सही करम। लोभ मोह ला छोड़ के भैया, मन मा बसा ले दया धरम। दुनिया मा आएन नर्तन न पाएन, करे रे मानव सही करम। लोभ मोह ला छोड़ के भैया, मन मा बसा ले दया धरम। तोर सफल हो जाही मानव जीवन, मानव जीवन। हरि चरण में लगा ले लगन, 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 हरि ओम। नश्वर हे ये काया भाई, छोड़ जगत के आशा रे, छोड़ जगत के आशा रे। नश्वर हे ये काया भाई, छोड़ जगत के आशा रे, छोड़ जगत के आशा रे। मन ला निर्मल करके कर ले राम चरण मा बासा रे, राम चरण मा बासा रे। मन ला निर्मल करके कर ले राम चरण मा बासा रे, राम चरण मा बासा रे। तैं हर पल हरि ला कर दे नमन, कर दे नमन, पिंजरा के मैना रे, हरि नाम से लगन लगा ले। पिंजरा के मैना रे, हरि नाम से लगन लगा ले। कोन जनी कब कतका बेरा ए श्वासा छूट जाही रे, ए श्वासा छूट जाही ना। कोन जनी कब कतका बेरा ए श्वासा छूट जाही रे, ए श्वासा छूट जाही ना। ए दुनिया चार दिनिया खिलौना, दुख दुख टूट जाही रे, दुख दुख टूट जाही ना। तैं रात दिन रसना हो जा मगन, हो जा मगन, पिंजरा के मैना रे, हरि नाम से लगन लगा ले। पिंजरा के मैना रे, हरि नाम से लगन लगा ले। काहे भरोसा ए जिंदगी के, काहे भरोसा ए जिंदगी के, ऊपर कस पाना रे। पिंजरा के मैना रे, हरि नाम से लगन लगा ले। पिंजरा के मैना रे, हरि नाम से लगन लगा ले। सना ना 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 ना, मना ना ना भैया। सना ना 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 ना, मना ना ना भैया। सिया राम, सिया राम कहना रे भाई। सिया राम, सिया राम कहना रे भाई। सिया राम, सिया राम कहना रे भैया। सिया राम, सिया राम कहना रे भैया। लोहवा के पिंजरा ला टुकड़ी बंधा ले। लोहवा के पिंजरा ला टुकड़ी बंधा ले। पुरखा मन का भरोसा सारा, पुरखा मन का भरोसा सारा। जइसे सरकार आए तुम माली हो, जइसे सरकार आए तुम माली हो। भुतली रखा मता घुमा राजा, भुतली रखा मता घुमा राजा, भुतली रखा मता घुमा राजा, भुतली रखा मता घुमा भैया। बोलो राजा रामचंद्र की जय। मनोज भैया, आइए, आइए, आइए।